सबसे पहले हमारे को गाना आइल बजन के इंस्टाग्राम पर बहुत ही ज्यादा ट्रेंड करत था। बहुत पुराना लग रहा है भरत शर्मा जी के कि केसुर के गंध लेके पूर्वा चलो रहे कि केसुर के गंध लेके पूर्वा चलो रहे कि देखनी कि तहर घरवा के खिड़की खुलल रहे। बाकी तहरा खाती कहे के कबा कि दिलवा लगा के देख लो होई दिलवा दीवाना बा। दिलवा लगा के देख लो होई दिलवा दीवाना बा। कि दिलवा लगा के देख लो होई दिलवा दीवाना बा। दिलवा लगा के देख लो होई दिलवा दीवाना बा। तोहरा खातिर भइली तोहरा खातिर भइली पगला बेगाना बा। पहले ए देगी ठीक है ऐसा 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 कि काका हो हमरा कि रहिया बताई दा कि बानी भूलै हम के घरे पहुँचाई दा कि ना जाने गोवा के ना एगो काली माई बाड़ी हमर गाँव हो एगो काली माई बाड़ी हमर गाँव। काका हो हमरा के रहिया देखाई दा बानी भुलाई सब घरे पहुँचाई दा ना जाने गोवा के ना एगो काली माई बाड़ी हमर गाँव हो एगो काली माई बाड़ी हमर गाँव। काका हो हमरा के रहिया बताई दो बनी भुलाइल तनी घरे पहुँचाई दो ना जाने गौआ के ना एगो काली माई बाड़ी हमर गाँव हो एगो काली माई बाड़ी हमर गाँव। लागत आओ ठीक है लागत। हेलो एक मिनट देखिए जो बजाने वाले हैं ये लोग भी बहुत देर से बजा रहे हैं और थोड़ा सा कमेटी का भी आदेश है और आप लोग को भी थोड़ा सा हम लोग सुनेंगे फिर से सुन लेंगे। हमने सोचा था कि निशा दुबे और कल्लू का पुनर्जन्म वाला जोड़ी देखेंगे लेकिन ये अंजलि भारद्वाज वाला जोड़ी दिख गया। लेकिन खैर कोई बात नहीं, जरा सा मंच का मांग है और कमेटी का आदेश है कि एक दो रिकॉर्डिंग डांस भी भक्ति गीतों से ही या फिर भोजपुरी के अच्छे गीतों से हो जाए। और उसके लिए मैं चाहूंगा कि
आप लोग जिनको बुलाए हैं उन लोगों को बुला दीजिए। अच्छा इन लोग के होके नहीं अच्छा लगता तो एक गीत इन लोगों का हो जाने दीजिए। आइए कि हम कोनो घर से भागल ना है आ जदी तू हमरा के छोड़ के गइल त बुझली हम संतोष भागल ना कि बन बुझे ज्यादा तू चिरोई उड़न बाज हो बन बुझे ज्यादा तू चिरोई उड़न बाज हो तो बुझली हम मरद हो होई ना बाज हो तो बुझली हम मरद हो होई ना बाज हो बाकी आदेश